जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा समाधात्री सुहस्वदा नमोस्तुते। एषो सचंदन पुष्प बिल्लपत्रांजलि ओम दक्ष यज्ञ विनाशिन्यै महाघोरायै योगिनीकोटि परिवृतायै भद्रकाल्यै ह्रीं ओम दुर्गायै बहुशः। संजू এত ইয়াং ছেলেতে আস্তে শব্দ হচ্ছে কেন? চন্ডিকে জোরে বলতে হয়। এসো সচন্দন পুষ্প বিল্ল পত্রাঞ্জলি ওম দক্ষ যজ্ঞ বিনাশিন্যৈ মহাঘোরায় অগ্নিকোটি পরিবৃতায় ভদ্রকাল্যৈ ओम ह्रीं दुर्गायै बहुशः। एषो सचंदन पुष्प बिल्ल पत्रांजलि ओम दक्ष यज्ञ विनाशिन्यै महाघोरायै अग्निकोटि परिवृतायै भद्रकाल्यै ह्रीं ओम दुर्गायै बहुशः। दुईबार হয়েছে ও তিনবার হয়ে গেছে। ओम चंदन पुष्प बिल्ल पत्रांजलि दक्ष यज्ञ विनाशिन्यै महाघोरायै अग्निकोटि परिवृतायै भद्रकाल्यै ह्रीं ओम दुर्गायै बहुशः। अच्छा फुल केउ छुड़े मारबेन ना, पात्र जाच्छे पात्रे दिए देन, माँ के माয়ের उद्देश्य प्रणाम करे पात्रे दिए देन। এবার হাত জোড় করে আমরা সবাই প্রণাম করব। ओम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सृष्टि स्थिति विनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्व सारथी हरे देवी नारायणी नमोस्तुते। जय नारायणी नमोस्तुते जय नारायणी नमोस्तुते जय नारायणी नमोस्तुते। ओम नमो शिवाय शांताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानां कंगति परमेश्वर। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। ओम त्रैलोक्य पूजित श्रीमान सदा विजय वर्धने शांति गुरु गदापाने नारायण नमोस्तुते। जय नारायण नमोस्तुते जय नारायण नमोस्तुते जय नारायण नमोस्तुते। ओम रामाय रामचंद्राय रामभद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमो। भगवान श्री रामचंद्र जी की, माँ महामाई की, माँ महादुर्गा की, माँ महाशक्ति की, माँ महामाई की।
সবাই এবার একটু জায়গা করে মাথা ভূমিতে লাগিয়ে প্রণাম করতে হবে। এতে মায়ের কৃপা লাভ হবে আর মেরুদণ্ডটা কাজ করবে, ব্যাগ বই সব নষ্ট। এবার পূজা হবে। বাহ, সুন্দর হয়েছে। ঠিক আছে এবার। আচ্ছা, আপনারা সবাই যারা কুমারী পুজো দেখবেন তারা এখানে একটু বসবেন। 11টায় কুমারী পূজা শুরু হবে। আর যারা ব্যস্ত চলে যাবেন তারা ওখানে অপেক্ষা করবেন। একটু পরে আমাদের কর্মীরা যারা রয়েছেন, আমাদের রামকৃষ্ণ আশ্রমের ভক্তরা, এখানকার যুবক ছেলেরা, তারা আপনাদের হাতে হাতে তাকে প্রসাদ দিয়ে
দাঁড়া দাঁড়া বেরোনো ঠান্ডা করছে কি জানি সকাল করে ধরিনি আপনি হ্যাঁ আরে সর্বকার্যেষু মাধবম দেশ সচন্দন পুষ্প পত্রাঞ্জলি ভদ্রকাল্যই